पुरुष भगवान की जय। ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः हस्तौ प्रक्षाल्य गोविन्दाय नमो नमः। पृथिवी मंत्रस्य मेलो विष्टसेतुलन्धन्दः कौरवो देवतासनविनियोगः पृथिवीत्वयाधिता लोका देवी त्वं विष्णुनाधिता वनञ्जधाय नमां देवी पवित्रं गुरुदासनम्। पृथिवी नमः आधारशक्तये नमः कूर्मकमलासनाय नमः। ओम पवित्रं पवित्रो वासवास्थानिको विवायस्मरे पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तरस्येहि पुण्डरीकाक्षनाथ पुण्डरीकाक्षः चक्रमे त्रेधानि तदे पदं माशमूढं सभाकुसुरे स्वाहा। द्रोविणी महामाये दिव्यदेय समन्विते दृश्यते क्षिणां देवद्यं गुरुश्रमे हस्ते पुष्पाण्यादाय मङ्गलम्।
मामावकानः सरस्वती भाजे भृभाजिनीवती जन्यं वस्तुधिया वसुः श्रेष्ठते लक्ष्मीशपत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणयो भवशिनो व्यातं भगवती गणेशाम्बिकाभ्यां नमः। मनसोपचारार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि प्रणमामि। प्रत्यक्ष सूर्यनारायणाय नमः नमस्करोमि। भगवती वेदपुरुषस्य ध्यानम् वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विद्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते यनाय। भगवती वीरपुरुषाय नमः। ध्याये ध्यानं समर्पयामि ध्यानार्थे पुष्पं अर्पयामि आसनार्थे अक्षतां समर्पयामि पाद्यार्घ्याचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि जलं समर्पयामि पाद्यार्घ्याचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि जलं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रम् उपनह्यामि मध्ये आचमनीयं जलं समर्पयामि उपास्मै गायता नरः पवमानाय नरे अभिदेवाहुयक्षते युवासुवासाः परिवेतयागाः सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासनोयम्यन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः वस्त्रोपवस्त्रम् उपनह्यामि मध्ये आचमनीयं जलं समर्पयामि गन्धचन्दनम् स्वाङ्गन्धर्वा अघनस्वामिन्द्रस्वां बृहस्पतिः त्वामोखधे सोमो राजा बन्धन् निलेपयामि अक्षतां समर्पयामि अक्षन्नमी अनन्दयोप्रिया अधुगत अस्तोगत समानवो विप्राणविष्टयामति योजान्विन्द्रते हरि ओखधीः प्रतिबोधध्वं पुकवलीः प्रसूवरीः अश्वानि वसैत्वरीः पारैष्णाः पुष्पाण्यं समर्पयामि बिल्वपत्रं दुर्वाङ्कुरान् नानापरिमद्रव्याणि सुगन्धिद्रव्याणि समर्पयामि नैवेद्यं पुरतः संस्थाप्य जलेनाभिषिञ्च्य ओम नाभ्या आसेरन्तर्चक्षुषीर्षव्योः समवर्तदाभ्याम्भो वृद्धिषः स्वत्रागधालोकाकल्पयन्ना गायत्री मंत्रेण संप्रोक्ष्य धनुर्यामृते कृत्याग्रासमदयाः पञ्चप्राणाहुतरदर्जात् ओम प्राणाय स्वाहा वाणाय स्वाहा व्यानाय स्वाहा गानाय स्वाहा वाणाय स्वाहा पूर्णब्रह्मणे नमः ब्रह्मभूर्भुवस्वरों मध्ये मध्ये पाणीञ्जलं समर्पयामि उत्तरापोषाणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि उत्तरापोषाणं समर्पयामि रुद्रदनार्थे चन्दनं सिञ्चन्ति परिकिञ्चन्ति सिञ्चन्ति पुनन्ति चासुरये बह्वै मदे किन्तु वदति किन्तवः अग्गोषुराति अग्गोषोः प्रजतां वरुखा वरुहो गन्धते सोममधुमदाय रसो अच्युतः रुद्रदनाथे चिन्तं दर्शयामि धूपं दीपं दर्शयामि ऋतुफलं जाः फलिनी रजा अपरा अपुपायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिरसूतास्तानो मञ्जन्वगोहसः मुक्षुद्धर्यफलदामूलं समर्पयामि द्रव्यदक्षिणां प्रदक्षिणा नमस्कारान् निवेदयामि आरार्तिक्यम् आरती के बाद पाठ करेंगे हाँ ठीक
जले ज्वाला स्थले ज्वाला ज्वाला पर्वतमस्तके त्रैलोक्यव्यापिनी ज्वाला ज्वाला देवी नमोऽस्तुते ज्वाला मालिन्ये नमः रत्नेश्वर्यै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतोषपाणि समर्पयामि इदग्गो हरिः प्रजननं मे अस्तु दशवीरग्गो सर्वगणग्गोऽस्तु आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि अग्निः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतो असमासु सर्वा देवता बाधो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दिव्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता मरुतो देवता कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि गर्भसम्भूतं कर्पूरं द्रोदेवितम् आराधिकमहं कुर्वे पश्य मे वरदा भव जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवाभिवन्दनम् आरोग्यार्थे आत्मकल्याणार्थे स्वयं गृहीत्वा आत्माभिवन्दनं हस्तप्रक्षालनं मन्त्रपुष्पाञ्जलिः ओम जज्ञेन जज्ञमय देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्ना देहनाकं महिमानः सचन्दर्मूर्ते साध्य सन्ति देवाः ओम देवदेवोत्तम देवते सार्वभौमा अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक ऋषिगणवन्द्या सच्चिदानन्दात्मन् ऋग्वेद प्रिय ऋग्वेद सेवाम् अवधारय। ओम अस्मद्गुरुभ्यो नमः अस्मत्परमगुरुभ्यो नमः अस्मत्सर्वगुरुभ्यो नमः श्रीमते रामानुजाय नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतानः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् निशुषेद गणपते गणेशु त्वामाहुर्विप्रथमं कवीनाम् नरिते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवन् चित्रमर्च अभिख्यानो मघवन्नादमानान् सखे बोधिवशुपते सखीनाम् रणं कृदृणकृत् सत्यसुस्मा भक्ते चिदाबजाराये अस्मान् पावकानः सरस्वती वाजे विर्वाजिनीवती यज्ञं वष्टु धिया वशुः पावका नः सरस्वती वाजेभिः वाजिनीवती यज्ञं वष्टु धिया वसुः पावका नः नः सरस्वती सरस्वती वाजेभिः वाजेभिर्वाजिनीवती वाजिनीवती ते वाजिनीवती यज्ञं वष्टु वष्टु धिया वसुः धिया वसुरिते धिया वसुः पावकानो नः पावका पावका नः सरस्वती सरस्वती नो नः सरस्वती सरस्वती वाजेभिर्वाजेभिः सरस्वती सरस्वती वाजेभिः वाजेभिर्वाजेभिर्वाजिनीवती वाजिनीवती वाजेभिः वाजिनीवती ते वाजिनीवती यज्ञं वष्टु वष्टु यज्ञं यज्ञं वष्टु वष्टु धिया वसुर्धिया वसुर्वष्टु वष्टु धिया वसुः धिया वसुरिते धिया वसुः हरिः ओम्। देवदेवोत्तम देवते सार्वभौमा अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक ऋषिगणवन्द्या सच्चिदानन्दात्मन् यजुर्वेद प्रिया यजुर्वेद सेवा अवधारय। अजास्य पीतवर्णस्याद्यजुर्वेदोक्षसूत्रधिको वामे कुलिशपाणिस्तु भूतिदो मङ्गलप्रदः। श्रीवेदपुरुषाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीमद्योगीश्वराज्ञवल्क्याय नमः हरिः ओम्।
भूर्भुवः स्वः हरिः ॐ ईखेत्वोर्जेत्वाब्बायवस्थदेवो वः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्य यध्वमग्न्या इन्द्राय भागं प्रजावतीरनमीवा अयक्ष्मामावस्तेन ईशतमा गाशग्गो सध्रुवा अस्मिन् गोपतौ स्यात् बह्वीर्जजमा तस्य पशून् पाहि हिरण्मयेन पात्रेण सत्यस्याभिहितं मुखम् जोषावादित्ये पुरुषः सोऽसावहम् ॐ खं ब्रह्म हरिः ॐ ईखेत्वा ऊर्जेत्वा वायवः स्थ देवः वः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमायेति श्रेष्ठतमाय कर्मणे आप्यायधवम् अग्न्याः इन्द्राय भागम् प्रजावतीरिति प्रजावतीः अनमीवाः आयक्ष्माः माब्बः स्तेनः ईशत मा आघशग्गोस इत्यघशग्गोसः ध्रुवाः अस्मिन् गोपताविति गोपतौ स्यात् बह्वीः यजमानस्य पशून् पाहि वसुः पवित्रम् पावकानः नः सरस्वती सरस्वती बाजेभिः बाजेभिर्बाजिनीवति बाजिनीवतीति वाजिनीवति यज्ञं वष्टु वष्टु धिया वसुः धिया वसुरिति धिया वसुः पावकानो नः पावका पावकानः नः सरस्वती सरस्वती नो नः सरस्वती सरस्वती बाजेभिर्बाजेभिः सरस्वती सरस्वती बाजेभिः बाजेभिर्बाजिनीवति बाजिनीवति बाजेभिर्बाजेभिर्बाजिनीवति बाजिनीवतीति वाजिनीवति यज्ञं वष्टु वष्टु यज्ञं यज्ञं वष्टु वष्टु धिया वसुर्धिया वसुर्वष्टु वष्टु धिया वसुः धिया वसुरिति धिया वसुः पावकानो नः पावका पावकानः सरस्वती सरस्वती नो नः पावका पावकानः सरस्वती नः सरस्वती सरस्वती नो नः सरस्वती बाजेभिर्बाजेभिः सरस्वती सरस्वती नो नः सरस्वती बाजेभिः सरस्वती बाजेभिर्बाजेभिः सरस्वती सरस्वती बाजेभिर्बाजिनीवति बाजिनीवति बाजेभिः सरस्वती सरस्वती बाजेभिर्बाजिनीवति बाजेभिः बाजेभिर्बाजिनीवति बाजिनीवति बाजेभिर्बाजेभिः बाजिनीवति बाजिनीवतीति वाजिनीवति यज्ञं वष्टु वष्टु यज्ञं यज्ञं वष्टु धिया वसुर्धिया वसु वष्टु यज्ञं यज्ञं वष्टु धिया वसुः वष्टु धिया वसु वष्टु वष्टु धिया वसुर्धिया वसु वष्टु वष्टु धिया वसुः धिया वसुरिति धिया वसुः हरिः ॐ देवदेवोत्तम देवते सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायक ऋषिगणवन्द्य सच्चिदानन्दात्मन् सामवेद प्रिया सामगान सेवा अवधारय अग्न आयाये वेतये गृणानो अभ्यदातये निहोता सत्से वर्षि इन्द्रो विश्वस्य
सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक ऋषिगणवन्द्य सच्चिदानन्दात्मन् अथर्ववेदप्रिय अथर्ववेदसेवा अवधारय। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अम्बयो यन्ददवा विरजामयो वदवरीयता प्रञ्चतेर्मधूनापयाः अनूर्या उपसूर्येया विरवा सूर्यस्वः तानो नमन्त्वध्वरम् अपो देवीरुपद्वये यतरगावः पिबन्ति नः छन्दुभियः कर्त्वम् हविः। हरिः ओम्। स्वस्ति। वेदशिवः शिवो वेदो वेदाध्यायी सदाशिवः तस्मात् सर्वप्रयत्नेन वेदमेव सदा पठेत्। क्षमाप्रार्थनापूर्वकं नमस्करोमि प्रणमामि। श्रीवेदपुरुषाय नमः। हाँ